एबे किछि दिन तले गोटे पुलिस भाई माने गोटे लोक को नेइकिरी जंगल रे पुणी ताकू एभलिया बाड़ा बाड़ेइचंती से मेडिकल रे आईसीयू रे अछि जीवन मरण सह लड़ुची। एबे आउटे गंजाम जिला सूर्यनगर रे गोटे दिव्यांग को एभली बाड़ा बाड़ेइचंती पुणी सामना को आसिला पुलिस रो बर्बरता भिन्नक्षम को माड़ मारी दरमरा करी घरे छाड़िला पुलिस खाली बाड़े नांती ता देहरे गरम पानी ढालीचंती से फोटका हला पर ता देहरे लंका गुंड मरेइचंती बाड़े बाड़े गोड़े फोटका करथिले गरम पानी छाटिथिले मरच गुंड बोलिथिले 25 तारिख रु 31 तारिख पर्यंत ताको थाना रे रखिचंती। जेतेबेले से सीरियस हेइची तापर ता भाई की डाकी करी कहिचंती तू एइथिरे लेख जे मो भाई की आज सकाळे 31 तारिख सकाळे आनिले आ संध्यारे पुलिस माने छाड़ी देले। 7 दिन काल ताकू बाड़ेइचंती ता देहरे गरम पानी ढालीचंती लंका मरेइचंती एभलिया गुंडागिरी से माने करूचंती। आ गुंडा माने गुंडागिरी कले असुविधा कोन पुलिस माने भी से भलिया वर्तमान गुंडागिरी करचंती।